ये बताओ, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम का है? मेरी जबान टूट गई यार। ये बताओ, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम का है? प्रधानमंत्री। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम का है? नरेंद्र मोदी। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम का है? इतना छोटा पहले कभी नहीं हुआ होगा। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम का है? नहीं मालूम। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम का है? नहीं मालूम। श्री रमन सिंह। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम का है? नहीं मालूम। ऐसा दृश्य देखने का सौभाग्य पहले नहीं मिला। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम का है? एक नया जुस्सा पैदा हुआ कि नहीं हुआ? छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम का है? मुख्यमंत्री के नाम? हाँ। लूट लिया जावई, लूट लिया। मुख्यमंत्री के नाम का है? छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के? हाँ। भीम, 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 छोटा भीम, छोटा। रमन सिंह के नाम सुने हवस? डॉक्टर रमन सिंह? डॉक्टर रमन सिंह? हाँ। अजीत जोगी? अजीत जोगी। नहीं। भूपेश बघेल के नाम सुने हवस? हाँ, वही हरे, वही हरे। हाँ? कोन है वो? मुख्यमंत्री। भोला छापड़ा में पकड़ाएंगे। ठीक है। ये बता, भूपेश बघेल के नाम सुने हवस? कोन है भूपेश बघेल? प्रधानमंत्री। काय? ये बता, भूपेश बघेल के नाम सुने हवस? कोन है भूपेश बघेल? मुख्यमंत्री। भुला गे रहे? पहले पता रहिसे? भूपेश बघेल के नाम पता है? कोन है? प्रधानमंत्री। प्रधानमंत्री? मेरी जबान टूट गई यार। भूपेश बघेल ला का कथे, प्रधानमंत्री है? ना। काय? हाँ, मुख्यमंत्री। मुख्यमंत्री। काय? मुख्यमंत्री। कोन हा? भूपेश। भोला छापड़ा में पकड़ाएंगे। ठीक है।